గోవింద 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 ऋतुष्वेव देव संवत्सरे संवत्सरे प्रति संवत्सर इति संवत्सरे प्रतिष्ठति तिष्ठत्यथो अथो पञ्चाक्षरा अथो इत्यथो पञ्चाक्षरा पङ्क्तिः पञ्चाक्षरेति पञ्च अक्षराः पङ्क्तिः पान्दः पान्दो यज्ञः यज्ञो यज्ञम् यज्ञमेव एवाव अवरुन्धे रुन्धे त्रिवृत् त्रिवृदग्निष्टोमः त्रिवृदिति त्रिवृत् अग्निष्टोमो भवति अग्निष्टोम इत्यग्निस्तोमः भवति तेजः तेज एवाव अवरुन्धे रुन्धे पञ्चदशः पञ्चदशो भवति पञ्चदश इति पञ्चदशः भवति इन्द्रियम् इन्द्रियमेव एवाव अवरुन्धे रुन्धे सप्तदशः सप्तदशो भवति सप्तदश इति सप्तदशः भवत्यन्नाद्यस्य अन्नाद्यस्यावरुध्ये अन्नाद्यस्येत्यन्न अद्यस्य अवरुद्ध्या अथो अवरुद्ध्या इत्यवरुद्धिः अथो अथो इत्यथो प्रैव एव तेन जायते जायते पञ्चविगुंसः पञ्चविगुंसोऽग्निष्टोमः पञ्चविगुंस इति पञ्चविगुंसः अग्निष्टोमो भवति अग्निष्टोम इत्यग्निस्तोमः भवति प्रजापतेः प्रजापतेराप्त्यैः प्रजापतेरिति प्रजापतेः आप्त्यै महाव्रतवान् महाव्रतवानन्नाद्यस्य महाव्रतवानिति महाव्रतवान् अन्नाद्यस्यावरुध्ये अन्नाद्यस्येत्यन्न अद्यस्य अवरुद्धि विश्वजित् अवरुद्ध्या इत्यवरुद्धिः विश्वजित् सर्वपृष्ठः विश्वजिदिति विश्वजित् सर्वपृष्ठोऽधिरात्रः सर्वपृष्ठ इति सर्वपृष्ठः अधिरात्रो भवति अधिरात्र इत्यधिरात्रः भवति सर्वस्य सर्वस्याभिजित्यै अभिजित्या इत्यभिजित्यै देवस्य त्वा सविदुः सविदुः प्रसवे प्रसवेऽश्विनोः प्रसव इति प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् पूष्णः बाहुभ्यामिति बाहुभ्याम् पूष्णो हस्ताभ्यामा आददे
दद इमामगृभ्रन् रशनामृतस्य पूर्व आयुषि विदधेषु कव्येति कव्या तया देवाः सुतमा बभूवुः ऋतस्य सरमारपन्तीत्यारपन्ति अभिधा इत्यभिधाः असि भुवनमसि यन्तासि असि धर्तासि असि सः अग्निं वैश्वानरगं सप्रथसं सप्रथसमिति सप्रथसं गच्छ स्वाहाकृतः पृथिव्याम् स्वाहाकृत इति स्वाहाकृतः पृथिव्याम् यन्तासि असि यमनो धर्तासि असि धरुणः कृष्यै त्वाः क्षेमाय रय्यै त्वाः पोषाय त्वा पृथिव्यै त्वान्तरिक्षाय त्वा दिवे त्वा सते त्वा सते असते त्वाभ्यः अभ्य इत्यतेभ्यः ओषधीभ्यस्त्वा ओषधीभ्य इत्योषधीभ्यः त्वा विश्वेभ्यस्त्वा भूतेभ्यः इति भूतेभ्यः विभोरिति विभोः मात्रा प्रभोः पित्रा प्रभोरिति प्रभोः पित्राश्वः अश्वोऽसि असि हयोऽसि अस्यत्यः अत्योऽसि असि नरोऽसि अर्वासि असि सप्तिरसि असि वाज्यसि असि वृषासि असि नृमणा असि नृमणा इति नृमणाः असि ययोर्नामासि अस्यादित्यानां पत्वानो अन्विः अग्नये स्वाहेन्द्राग्निभ्यां स्वाहा इन्द्राग्निभ्यामिदेन्द्राग्निभ्यां स्वाहा विश्वेभ्यः देवेभ्यः
प्रजापतये स्वाहा प्रजापतय इति प्रजापतये स्वाहा विश्वेभ्यः विश्वेभ्यो देवेभ्यः देवेभ्यः स्वाहा स्वाहा सर्वाभ्यः सर्वाभ्यो देवताभ्यः देवताभ्य इह धृतिः धृतिः स्वाहा स्वाहेह इह विधृतिः विधृतिः स्वाहा विधृतिः स्वाहेह इह रन्तिः रन्तिः स्वाहा स्वाहेह इह रमतिः रमतिः स्वाहा स्वाहा भूः भूरसि असि भुवे भुवे त्वा भव्याय भव्याय त्वा भविष्यते भविष्यते त्वा विश्वेभ्यः विश्वेभ्यस्त्वा भूतेभ्यः भूतेभ्यो देवाः देवा आशापालाः आशापाला एतम् आशापाला इत्याशापालाः एतम् देवेभ्यः देवेभ्योऽश्वम् अश्वम् मेधाय मेधाय प्रोक्षितम् प्रोक्षितम् गोपायत प्रोक्षितमिति प्रोक्षितम् गोपायतेति गोपायत आयनाय स्वाहा आयनायेत्या अयनाय स्वाहा प्रायणाय प्रायणाय स्वाहा प्रायणायेति प्रायणाय स्वाहोद्रावाय उद्रावाय स्वाहा उद्रावायेत्युद्रावाय स्वाहोद्धृताय उद्धृताय स्वाहा उद्धृतायेत्युद्धृताय स्वाहा शूकाराय शूकाराय स्वाहा शूकारायेति शूकाराय स्वाहा शूकृताय शूकृताय स्वाहा शूकृतायेति शूकृताय स्वाहा पलायिताय पलायिताय स्वाहा स्वाहा पलायिताय आपलायिताय स्वाहा आपलायितायेत्याह पलायिताय स्वाहा वल्गते वल्गते स्वाहा आवल्गत इत्याह वल्गते स्वाहा परावल्गते परावल्गते स्वाहा परावल्गत इति परावल्गते स्वाहायते आयते स्वाहा आयत इत्यायते स्वाहा प्रयते प्रयते स्वाहा प्रयत इति प्रायते स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा अग्नये स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा अपां मोदाय मोदाय स्वाहा स्वाहा सवित्रे सवित्रे स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा
स्वाहेन्द्राय इन्द्राय स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा पृथिव्यै स्वाहा स्वाहान्तरिक्षाय अन्तरिक्षाय स्वाहा स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा चन्द्रमसे चन्द्रमसे स्वाहा स्वाहा नक्षत्रेभ्यः नक्षत्रेभ्यः स्वाहा स्वाहा प्राच्यै प्राच्यै दिशे दिशे स्वाहा स्वाहा दक्षिणायै दक्षिणायै दिशे दिशे स्वाहा स्वाहा प्रतीच्यै प्रतीच्यै दिशे दिशे स्वाहा स्वाहोदीच्यै उदीच्यै दिशे दिशे स्वाहा स्वाहोर्ध्वायै ऊर्ध्वायै दिशे दिशे स्वाहा स्वाहा दिग्भ्यः दिग्भ्यः स्वाहा दिग्भ्यैति दिग्भ्यः स्वाहा अवान्तरदिशाभ्यः अवान्तरदिशाभ्यः स्वाहा अवान्तरदिशाभ्य इत्यवान्तरदिशाभ्यः स्वाहा समाभ्यः समाभ्यः स्वाहा स्वाहा शरद्भ्यः शरद्भ्यः स्वाहा शरद्भ्य इति शरद्भ्यः स्वाहा होरात्रेभ्यः अहोरात्रेभ्यः स्वाहा अहोरात्रेभ्य इत्यः रात्रेभ्यः स्वाहा अर्धमासेभ्यः अर्धमासेभ्यः स्वाहा अर्धमासेभ्य इत्यर्धमासेभ्यः स्वाहा मासेभ्यः मासेभ्यः स्वाहा स्वाहा ऋतुभ्यः ऋतुभ्यः स्वाहा ऋतुभ्य इत्यऋतुभ्यः स्वाहा संवत्सराय संवत्सराय स्वाहा संवत्सरायेति संवत्सराय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा अग्नये स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सवित्रे सवित्रे स्वाहा स्वाहा सरस्वत्यै सरस्वत्यै स्वाहा स्वाहा पूष्णे पूष्णे स्वाहा स्वाहा बृहस्पतये बृहस्पतये स्वाहा स्वाहा अपाम् अपां मोदाय मोदाय स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा स्वाहा मित्राय मित्राय स्वाहा स्वाहा वरुणाय वरुणाय स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा पृथिव्यै स्वाहा स्वाहा अन्तरिक्षाय अन्तरिक्षाय स्वाहा
स्वाहा दिवे दिवे स्वाहा स्वाहाग्नये अग्नये स्वाहा स्वाहा सोमाय सोमाय स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहा चन्द्रमसे चन्द्रमसे स्वाहा स्वाहाह्ने अह्ने स्वाहा स्वाहा रात्रिये रात्रिये स्वाहा स्वाहर्जवे ऋजवे स्वाहा स्वाहा साधवे साधवे स्वाहा स्वाहा सुक्षित्ये सुक्षित्ये स्वाहा सुक्षित्या इति सुक्षित्ये स्वाहा क्षुधे क्षुधे स्वाहा स्वाहाशितिम्ने आशितिम्ने स्वाहा स्वाहा रोगाय रोगाय स्वाहा स्वाहा हिमाय हिमाय स्वाहा स्वाहा शीताय शीताय स्वाहा स्वाहा तपाय आतपाय स्वाहा आतपायेत्याह तपाय स्वाहारण्याय अरण्याय स्वाहा स्वाहा सुवर्गाय सुवर्गाय स्वाहा सुवर्गायेति सुवहागाय स्वाहा लोकाय लोकाय स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा भुवो देवानां देवानां कर्मणापसाः अपसर्तस्य ऋतस्य पथ्याः पथ्यासि असि वसुभिः वसुभिर्देवेभिः वसुभिरिति वसुभिः देवेभिर्देवतया देवतया गायत्रेण गायत्रेण त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि वसन्तेन वसन्तेन त्वा त्वर्तुनाः ऋतुना हविषाः हविषा दीक्षयामि दीक्षयामि रुद्रेभिः रुद्रेभिर्देवेभिः देवेभिर्देवतया देवतया त्रैष्टुभेन त्रैष्टुभेन त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि ग्रीष्मेण ग्रीष्मेण त्वा त्वर्तुनाः ऋतुना हविषाः हविषा दीक्षयामि दीक्षयाम्यादित्येभिः आदित्येभिर्देवेभिः देवेभिर्देवतया देवतया जागतेन जागतेन त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि वर्षाभिः वर्षाभिस्त्वा त्वर्तुनाः ऋतुना हविषाः हविषा दीक्षयामि दीक्षयामि विश्वेभिः विश्वेभिर्देवेभिः देवेभिर्देवतया देवतयानुष्टुभेन आनुष्टुभेन त्वा आनुष्टुभेनेत्यानुष्टुभेन छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि शरदाः शरदा त्वा त्वर्तुनाः ऋतुना हविषाः हविषा दीक्षयामि दीक्षयाम्यङ्गिरोभिः अङ्गिरोभिर्देवेभिः
अंगिरोभिरित्यंगिरः भिः देवेभिर्देवतया देवतया पान्तेन पान्तेन त्वा छन्दसा छन्दसा युनज्मि युनज्मि हेमन्तशिशिराभ्याम् हेमन्तशिशिराभ्याम् त्वा हेमन्तशिशिराभ्यामिति हेमन्त शिशिराभ्याम् ऋतुना हविषाः हविषा दीक्षयामि दीक्षयाम्याम् अहं दीक्षामरुहम् अरुहमृतस्य ऋतस्य पत्नीं गायत्रेण छन्दसा छन्दसा ब्रह्मणा च चर्तम् ऋतं सत्येधा अधागुं सत्यमृते हृदेधा अधामित्यधा महीमो ओषो सुत्रामाणमिह सुत्रामाणमिति सुत्रामाणम् इह धृतिः स्वाहा स्वाहेह इह विधृतिः स्वाहा विधृतिः स्वाहेह इह रन्तिः स्वाहा स्वाहेह इह रमतिः स्वाहा स्वाहेति स्वाहा ईङ्काराय स्वाहा ईङ्कारायेति ईङ्काराय स्वाहेङ्कृताय स्वाहा ईङ्कृतायेति कृताय स्वाहा क्रन्दते स्वाहा स्वाहावक्रन्दते अवक्रन्दते स्वाहा अवक्रन्दत इत्यवक्रन्दते स्वाहा प्रोथते स्वाहा स्वाहा प्रप्रोथते स्वाहा प्रप्रोथत इति प्रप्रोथते स्वाहा गन्धाय स्वाहा स्वाहा घ्राताय स्वाहा स्वाहा प्राणाय स्वाहा प्राणायेति प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा व्यानायेति व्यानाय स्वाहा अपानाय स्वाहा अपानायेत्यपानाय स्वाहा सन्धीयमानाय स्वाहा सन्धीयमानायेति सन्धीयमानाय स्वाहा सन्धिताय स्वाहा सन्धितायेति सन्धिताय स्वाहा विचृत्यमानाय स्वाहा विचृत्यमानायेति विचृत्यमानाय स्वाहा विचृत्ताय स्वाहा विचृत्तायेति विचृत्ताय स्वाहा पलायिष्यमाणाय स्वाहा स्वाहा पलायिताय स्वाहा स्वाहोपरग्यस्यते उपरग्यस्यते स्वाहा उपरग्यस्यते इत्युपरग्यस्यते स्वाहोपरताय स्वाहा
उपरतायेत्युपरताय स्वाहा निवेक्षते निवेक्षते स्वाहा निवेक्षत इति निवेक्षते स्वाहा निविशमानाय निविशमानाय स्वाहा निविशमानायेति निविशमानाय स्वाहा निविष्टाय निविष्टाय स्वाहा निविष्टायेति निविष्टाय स्वाहा निषत्स्यते निषत्स्यते स्वाहा निषत्स्यत इति निषत्स्यते स्वाहा निषीदते निषीदते स्वाहा निषेदत इति निषीदते स्वाहा निषण्णाय निषण्णाय स्वाहा निषण्णायेति निषण्णाय स्वाहा शिष्यते आशिष्यते स्वाहा स्वाहासीनाय आसीनाय स्वाहा स्वाहासिताय आसिताय स्वाहा स्वाहा निपत्स्यते निपत्स्यते स्वाहा निपत्स्यत इति निपत्स्यते स्वाहा निपद्यमानाय निपद्यमानाय स्वाहा निपद्यमानायेति निपद्यमानाय स्वाहा निपन्नाय निपन्नाय स्वाहा निपन्नायेति निपन्नाय स्वाहा शयिष्यते शयिष्यते स्वाहा स्वाहा शयानाय शयानाय स्वाहा स्वाहा शयिताय शयिताय स्वाहा स्वाहा सम्मेलिष्यते सम्मेलिष्यते स्वाहा सम्मेलिष्यत इति सम्मेलिष्यते स्वाहा सम्मीलते सम्मीलते स्वाहा सम्मीलत इति सम्मीलते स्वाहा सम्मीलिताय सम्मीलिताय स्वाहा सम्मीलितायेति सम्मीलिताय स्वाहा स्वप्स्यते स्वप्स्यते स्वाहा स्वाहा स्वपदे स्वपदे स्वाहा स्वाहा सुप्ताय सुप्ताय स्वाहा स्वाहा प्रभोत्स्यते प्रभोत्स्यते स्वाहा प्रभोत्स्यत इति प्रभोत्स्यते स्वाहा प्रबुध्यमानाय प्रबुध्यमानाय स्वाहा प्रबुध्यमानायेति प्रबुध्यमानाय स्वाहा प्रबुद्धाय प्रबुद्धाय स्वाहा प्रबुद्धायेति प्रबुद्धाय स्वाहा जागरिष्यते जागरिष्यते स्वाहा स्वाहा जाग्रते जाग्रते स्वाहा स्वाहा जागरिताय जागरिताय स्वाहा स्वाहा शुश्रूषमाणाय शुश्रूषमाणाय स्वाहा स्वाहा शृण्वते शृण्वते स्वाहा स्वाहा श्रुताय श्रुताय स्वाहा स्वाहा वीक्षिष्यते वीक्षिष्यते स्वाहा वीक्षिष्यत इति वीक्षिष्यते स्वाहा वीक्षमाणाय वीक्षमाणाय स्वाहा वीक्षमाणायेति वीक्षमाणाय स्वाहा वीक्षिताय वीक्षिताय स्वाहा वीक्षितायेति वीक्षिताय स्वाहा सगुंहास्यते सगुंहास्यते स्वाहा सगुंहास्यते इति संहास्यते स्वाहा सञ्जिहानाय
सञ्जिहानाय स्वाहा सञ्जिहानायेति संजिहानाय स्वाहोज्जिहानाय उज्जिहानाय स्वाहा उज्जिहानायेत्युज्जिहानाय स्वाहा विवत्स्यते विवत्स्यते स्वाहा विवत्स्यत इति विवत्स्यते स्वाहा विवर्तमानाय विवर्तमानाय स्वाहा विवर्तमानायेति विवर्तमानाय स्वाहा विवृत्ताय विवृत्ताय स्वाहा विवृत्तायेति विवृत्ताय स्वाहोत्थास्यते उत्थास्यते स्वाहा उत्थास्यते इत्युत्थास्यते स्वाहोत्तिष्ठते उत्तिष्ठते स्वाहा उत्तिष्ठत इत्युत्तिष्ठते स्वाहोत्थिताय उत्थिताय स्वाहा उत्थितायेत्युत्थिताय स्वाहा विधविष्यते विधविष्यते स्वाहा विधविष्यत इति विधविष्यते स्वाहा विधोन्वानाय विधोन्वानाय स्वाहा विधोन्वानायेति विधोन्वानाय स्वाहा विधूताय विधूताय स्वाहा विधूतायेति विधूताय स्वाहोत्क्रग्यस्यते उत्क्रग्यस्यते स्वाहा उत्क्रग्यस्यत इत्युत्क्रग्यस्यते स्वाहोत्क्रामते उत्क्रामते स्वाहा उत्क्रामत इत्युत्क्रामते स्वाहोत्क्रान्ताय उत्क्रान्ताय स्वाहा उत्क्रान्तायेत्युत्क्रान्ताय स्वाहा चङ्क्रमिष्यते चङ्क्रमिष्यते स्वाहा स्वाहा चङ्क्रम्यमाणाय चङ्क्रम्यमाणाय स्वाहा स्वाहा चङ्क्रमिदाय चङ्क्रमिदाय स्वाहा स्वाहा खण्डूयिष्यते खण्डूयिष्यते स्वाहा स्वाहा खण्डूयमानाय खण्डूयमानाय स्वाहा स्वाहा खण्डूयिताय खण्डूयिताय स्वाहा स्वाहा निकषिष्यते निकषिष्यते स्वाहा निकषिष्यत इति निकषिष्यते स्वाहा निकषमाणाय निकषमाणाय स्वाहा निकषमाणायेति निकषमाणाय स्वाहा निकषिताय निकषिताय स्वाहा निकषितायेति निकषिताय स्वाहा यद् यदत्ति अत्ति तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा यद् यत्पिबति पिबति तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा यद् यन्मेहति मेहति तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा यद् यच्छकृत् सकृत् करोति करोति तस्मै तस्मै स्वाहा स्वाहा रेतसे रेतसे स्वाहा स्वाहा प्रजाभ्यः प्रजाभ्यः स्वाहा प्रजाभ्य इति प्रजाभ्यः स्वाहा प्रजननाय प्रजननाय स्वाहा प्रजननायेति प्रजननाय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा अग्नये स्वाहा स्वाहा वायवे वायवे स्वाहा
स्वाहा स्वाहा सूर्याय सूर्याय स्वाहा स्वाहर्तम् ऋतमसि अस्य ऋतस्यर्तम् ऋतमसि असि सत्यम् सत्यमसि असि सत्यस्य सत्यम् सत्यमसि अस्य ऋतस्य पन्थाः पन्था असि असि देवानां छायामृतस्य अमृतस्य नाम तत्सत्यम् सत्यं यत्त्वं प्रजापतिः प्रजापतिरसि प्रजापतिरिति प्रजापतिः अस्य यदस्मिन् वाजिनीव इव शुभः स्पर्धन्ते दिवः सूर्येण विशोपः अपो वृणानः पवते कव्यन् पशुन्न न गोपा इर्यः गोपा इति गोपाः इर्यः परिज्मेति परिज्मा संवत्सरमेतद्व्रतञ्चरेत् गौवामासौ नियमः समासेन तस्मिन्नियमविशेषाः त्रिश्रवणमुदगोपस्पर्शी चतुर्थकालपानभक्तः स्यात् अहरहर्वाभैक्षमश्नीयात् औदुम्बरीभिः समिद्भिरग्निम् परिचरेत् पुनर्मामैत्रिन्द्रियमित्येतेनानुवाकेन उद्धृतपरिपूताभिरद्भिः कार्यम् कुर्वीत असञ्चयवान् अग्नये वायवे सूर्याय ब्रह्मणे प्रजापतये चन्द्रमसे नक्षत्रेभ्यः ऋतुभ्यः संवत्सराय वरुणायारुणायेदिव्रतहोमाः प्रवर्ग्यवदादेशः अरुणाः कान्दऋषयः अरण्ये धीरन् भद्रं कर्णेभिरिद्वे च भित्वा महानाम्नीभिरुजगगुं जग्स्पर्श तमाचार्यो दद्यात् शिवानः सन्तमेत्योषधीरा लभते सुमृडीकेति भूमिम् एवमपवर्गे धेनुर्दक्षिणा कगुं संवासश्चक्षौमम् अन्यद्वा शुक्लम् यथा शक्ति वा एवग्स्वाध्यायधर्मेण अरण्ये धीयीत तपस्वी पुण्यो भवति तपस्वी पुण्यो भवति भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः स्तुष्टुवागुंसस्तनूभिः
यशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 श्रियः कान्ताय कल्याणनिधये निधयेऽर्थिनाम् श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् हरिः ॐ